माइये के कृपा हो ना यहाँ के कहनी है कि भोजपुरी में इतना में ही आवाज के ऊपर नहीं कहले है कृपा हो तबे न। लेकिन हमारा से बेसी माई के कृपा इनका पह कैसे कैसे माई के कृपा बा तबे न हमारे गोर हाथ सोच बा तब हमारा गमछी मिलता माला मिलता पैसा मिलता इनका यही टूटले गोर पर बराबर में माला मिलता गमछी मिलता पैसा मिलता सवेरे विदाई मिली माई के कृपा बा तब न कृपा ना रहे तो ये जब भेटे तो काई गोर हाथ के जितना सोच बरे जा ना भेटे कोनो मंदिर के गेट पर 5 बजे भोर में हाथ में एल्युमिनियम के कटोरा ले ले भीख मांगत में भेटे छिछली काटती का चुतर छिला अरे लेकिन माई के किया रहले पहल का साल ठीक है से दूसर का साल फिर इनकर भाई खराब भइले आ फिर फर्स्ट नंबर पा गइले लेकिन ऊपर से ना नीचे से 63 को वोट उनका मिला रहे भौजाइयो खराब हो रही सरपंच में अच्छा इनका चाचा वोट मांगे जज के हुसे देख लब सब है देख ले चुनाव चिन्ह खटिया छापा घर में बिछाई द्वार पर बिछाई बगीचा में बिछाई कहीं बिछा के मार दो तबो हार गई लेकिन कहानी है हम ना बोलल जाओ तो सवेरे लोग विदाइयो देवे के बेरा सोचता कि ना रात भर बहुत साफ सुथरा गौले वालों के लोग के पैसा देल ठीक नहीं आ गई कारी अरे आवा हीरोइन आ गई कौन लय बजल रहनी है बाबा बोली तो बाबा बोली चुनरी में सुनरी के रूप बड़ी प्यारा लागे लागे अच्छा भैया के सजल दरबार बड़ी न्यारा लागे बेंजू मास्टर के यह मतलब है जितना देर गौनिहार सुमिरन वंदना गावे बेंजू मास्टर के भी अच्छा लग बजाओ के चाहे ऐसे का होई जे गार्जियन सामने बैठल बनी सुनब तो कब कि ना भाई हलचल के मंडली सेटिंग में बा कि सुमिरन गाओ तारे तुमका बेंजू वाला निमन लग बजावला एगोनियो बेंजू बजावे बारे का जना देखनी है सब कि ना अभी बूट भर के बारे आ लय तो जन बजा दी है समत के एक दिन पहले 13 के समत रहे ना 12 तारीख के बाराते में प्रोग्राम रहे दोनों आदमी के ऐसे तो रोज संगे रहे लेकिन बारात में दिन प्रोग्राम रहे एगो सुमिरन ब्याह जी गौले रहनी आ तो लोग दिमाग में का घुसल सोचता कि कल समत होइले ह परसों फगुआ हो गाँव तरह सुमिरन तले सीजनलिए मार दो ई कहता कि आई ना गणेश जी आ नीचे से बजाओ तो कि केहू सूखा डालता केहू गिल डालता एगो मोर भतार की मोबिल डालता आ तले दूल्हा के बाबूजी एक हाथ के पाइप लेके ओका लगे पहुंचल बारे करे का बजौले कि मोबिल डालता आई पाइपवा कौन तोरा में हम डाल दी हमने कहीं के जाय दी चाचा अभी घूमल फिरल नहीं एकरा जानकारी नहीं के कहां का बजावे का गणतर ना होगी तरह के बनावल जाओ घर आ कुछ हो लगा तरह कहे के अभियंता जेल में सुखल गोल ले सुखल भांगल कहले तू गोले लेके झाटू खार ले हके पता दे तो गावते बड़ा हम गावते माने तू गोल ले बड़ा त का कर ले तनी एक्स्ट्रा कुछ मेहनत कर ले त जनती चैता गावे होते नहीं छीटा बजावे होते नहीं हुड़का बजावे झूठो के लेके डीबी में बीड़ी दी एगो हारमोनियम नहीं के नत विशेष खाली लोग के पूर्वक बनाओ छीटा रखला बड़े तक मानर पूजे लो इसे बड़का छीटा किन ला पैसा ले लिया हमारे से परिवार बना रहा अब चली गीत संगीत में 40 मिनट को वक्त मिलल बा 12:20 होता मैंने 1 बजे हमारे फोन करे एगो भजन एगो लयदारी चैत के एगो चैत तीन एगो गीत के कंपटीशन रहे ऐसे के ढेर गीत गा देते इनका 3-4 गो गाना ये तो गड़बड़ा जे सोचे लगी है इनका 3-4 गो गाना याद बा आ गड़बड़ा जे है चैता में लहान लागत नहीं के धो देलू लोग सब डब से ना के ओकर लहान बैठत बा नहीं गड़बड़ा जाता बहुत ज्यादा त इनका काम गड़बड़ाए वाला छोट भाई हमें रोजी रोटी हो हमरो चले इनको चले कहवा जीत गलती पंडित जी ला चुटकुला कह दे
एगो हमार गीत सुनला कि ना जी रमाशंकर साईं बोले बनी निभैबो का कि तारा संग ना गइले कारण ओइसन माहौल तारा संग पैदा ना होला गवैया सुंदर हम अजीत के शिकायत हम नहीं करो गीत सुंदर गावेले प्रसंग के जानकारी ना हो प्रसंग हम जाने लो धुन अच्छा गा लेता रहे अब घाटी बाड़ी घीच बाड़ के मार्केट में ले दल बने कोनो दिक्कत घाटी बाड़ी पहले एगो आध्यात्मिक गीत गाए तो हमरा गवर्नमेंट बोलता रहो जना दिले हां जनता के कि हम लंगड़ बानी सुखल गुड़ बाएगो न त इलो जान तो पहले से कि हम मिलिट्री से रिटायर होके चिन्हवा दिले तो अच्छा कहले पहचान भाई के बनाओ तारे ई ने खजान कि अभी गावत मार लेता हूं मेरे गांव में हम आइल हैं बगल में हल्दी छपरा में रहे बाकी जानता नहीं नायका बछरुआ बड़ा सनु मुखिया जी नायका बछरुआ बड़ा तेज चले ले सो इलेक्शन में लड़तन रुनु नायका नायका लोग खड़ा होत होई मार फ्रूटी के लाइन लगाए तो लड़ से हार जाओ लोग गलती नहीं कहता वही नायका ब्यास जितना बड़े पहले तो यही कि बाप रे बाप कितना तेज चला तरह से 10 कट्ठा जोत दिए सो आई घंटा जोतो छेर पोंक के अपनत लेवर में करे हैं सब मलिकारों के गंजी पे छीटा मार दिया पहले मुंह के हिसाब से कपड़ा पहनाओ तो अब उनका मुंह से का करे उनका शादी ब्याह हो गई तू वही फेरे में रहता रखा जमुना किनारे मोरा गा एक अना घूम ले वही एकरे के पवन सिंह साजा को देले हो भोजपुरी लाइन में पवन सिंह के खेसारी के तो खैर ये दुइये जना के मार्केट में चलता है बेरा एकरा बाद केहू लौकत बाना नहीं रहू नेताई में चल गइले बैठ गइले पवन सिंह ताजा कहले कि कोच कोच मारो तारुआ ए पियर फराक वाली बाकी हमारा को है बाकी भगवान के भौजी तो कैसे रोम रोम में बसाली देखावटी बनावटी सजावटी हैराउटी एक और लाइफ ना होला एबरा निमन लागता 5 दिन मुखिया जी छोड़ दिया वही जा कोनो पर्दा है ने उधेल बा कोनो है ने मोइला बा कोनो बिगड़ल बा हेरे गले बनावटी प्रेम भी भगवान से करबो चिन्हा जेबो उ हरही अंत न हुई निबाहू काल नेमि जिमि रावण राहु रावण से बढ़ के भक्त ना रहे रावणे के लिखल असलू आज पंडित जी लोग महामृत्युंजय जाप में पढ़ेला ए कमी कहां हो गई भक्ति कइला सही बाकी जब भक्ति कइला पावर मिल गई तो ओकर टावर बुझे में ना करे कने काम करते कहे कि हम खुद भगवान हैं बनावटी प्रेम करबो केहू से चिन्हा जइबो ऐसे कि मिले खातिर में एकरा के ढकेलत ले जाता मुखिया जी मर्द वैसन केहू ना हो जनो लइका बा ढेकला तो ओकरा बादू है ही चलत कितना लोग पिटोले के बाद ओही में चलेला सब इन जे ढेकला को नहीं तो तनी बार मुड़ी नीचे कली ढेकला के बादू दिमाग नहीं खे नचनिया लो झिमझिम अजूली पागल से पियकर से सावधान रहियो एनी मनकुल सोच रहिबू नु ई 5 मिनट में रोगा के खेला खत्म कर दिलू अब पागल पियो को काम लगा दी है सब भुला दी है सब कौना खेत में हर चलो लगा का फिक्र है जन्नी रवा ठेकल थार जामु ठेकल वेले सुना हरी है पागल हम एंगा दुगो पागल इंडिया गेट देखे गइले सुन इंडिया गेट बड़ी हाइट में ऊंचा बा एगो पगला कहता त ने कहो पेक मार ले सब पागलों में यार खड़ा होकर चलना पर गेटवा नीच बा ठेक जाई मुड़िया में एक की तो कहले तुमने हुरजू अरे दूसरा का कहता कि नहीं हुरलो पर ठेकी हम कहता नहीं हमारा अंदाज गड़बड़ाला ना ठीक की तब का कह तो माह बन जा तो जंगल लइका माह बन के ना चले ले सो माह बन के जात तो फिर एगो कहता पगला बुझाता माहो बनला पर ठेकी पेटकुनिया सूत गइलो मिलिट्री चाल केहुनी के बल पर लगे गई लोग गेट के दुगो सिपाही को से करी तो आतंकवादी लगता है बम लेकर रहने दे रहा है मुड़िया पर दुनिया के घर डंटा ऊपर नहीं हो सकता को एक दूसरा के निहार तरह से कहता था कि यार कौन हनु कि मिलिट्री चल पर ठेकी गेट ठेक भेल कि
बीच सभा में द्रौपदी की सारी खिंचाए लगल। जना समाज में दादा भीष्म कृपाचार्य सुदामा कंड विकंड वृषसेन जैसे महारथी बैठे हुए थे। दुर्योधन हाथ सौ दुशासन हमें अंधे का पुत्र अंधा बोली थी, यही बोली है, कही है दुशासन हमने उड़ जाए जल्दी लेके आओ, जल्दी द्रौपदी को लेके आओ ना तो बिगाड़ दे। तीर मुर्गा दे बड़ा जस बोला। ये अपना ही जाने लगे मन में ही आवाज है ना, आवाज तार में ही ना हो, तार आवाज रिमझिम से मेल करेला। ये अपने को अजगर को हले मर्द के आवाज होके कि डट दे तन मुरझा जाओ फूल वैसन मर्द के आवाज आई। हेलो कभी अबे कोबा होई। आगे ब्याह सही है।